तो ओकरा के सूटा वाली मत बोल। का कही अप्सरा कही। हाँ अप्सरा, आजकल के अप्सरा ऐसा नहीं होली से धुआं छोड़ोली, देख कितना संस्कारिक बिया। अरे इ तो गोट शराब ली लेती है रे। अब नींदन डालती है उड़ी। यामिनी सिंह के लुक खेसारी लाल से ज्यादा तगड़ा बा एज ए हीरो, हीरोइन ना। कैसे कि अदाकारा में एक अभिनेत्री में जौन एक सरलता होके के चाही, जो एक शालीनता होके के चाही, ये एक्ट्रेस में बिल्कुल नहीं खे। ओकरा के बचा ले बेटा, हम तोरा सामने हाथ जोड़ता नहीं। ऐसा लगा था कि फिल्म के प्रोड्यूसर लंदन घूमे गई रहन, और जब लंदन घूमे गईले तो कहीं खेसारी लाल घूमत लोग गईले तो कहना कि भाई जब आइए गईल बनी जाए तो एगो फिल्म शूट कर ले। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के समझे वाला लोग बा, उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा, नमस्कार बा, प्रणाम बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ई ट्रेलर के नाम है प्यार के बंधन, जेकर कलाकार बाने ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और यामिनी सिंह, और एक प्रोड्यूसर बाने अभय सिन्हा। ऐसे तो फिल्म के नाम है प्यार के बंधन, लेकिन फिल्म के नाम पर ये एगो बावसीर बा। हम ये से ही कहल चाहतानी कि ट्रेलर देखला के बाद फिल्म के बारे में थोड़ा सा अनुमान लागेला, फिल्म देखे खातिर इच्छा होखेला और फिल्म के बारे में जाने की उत्सुकता होखेला आदमी के। लेकिन फिल्म के ट्रेलर के नाम पे सस्पेंस इतना ना क्रिएट करे के चाही कि जो ऑडियंस बा, जे फैन बा, जे फिल्म में रुचि रखेला, उस साला बौरा जाओ, पागल हो जाओ। सस्पेंस के नाम पर ये फिल्म के ट्रेलर में कंफ्यूज कर देता देखला के बाद। और ये फिल्म के सारा शूटिंग लंदन में भइल बा। लागत कि जो स्क्रिप्ट राइटर बा बाणन और बाणे वो गांजा फूक के स्क्रिप्ट लिखत रहन। कैसे कहानी का मांगता, लोकेशन के का डिमांड बा, कहीं एक दूसरा से मेल मिलाप नहीं खे, ना एक दूसरा से ओकर कोई मतलब भी बा। ऐसा लागता कि फिल्म के प्रोड्यूसर लंदन घूमे गई रहन, और जब लंदन घूमे गईले तो कहीं खेसारी लाल घूमत लोग गईले तो कहना कि भाई जब आइए गईल बनी जाए तो एगो फिल्म शूट कर ले जाओ। ऐसा नहीं कर कहानी लागता, ऐसा नहीं एकरा में खेसारी लाल के एनर्जी लागता, ऐसा नहीं खेसारी लाल के लुक लागता। फिल्म के स्टार कास्टिंग से लेके फिल्म के बनावे तक हर जगह धीमा बा, यानी कि एकदम ठंडा बा ई फिल्म। हमरा ये फिल्म के ट्रेलर के देखला के बाद हम एकरा के 1 नंबर दे हम, 1 स्टार दे हम। काहे से कि इतना प्रोड्यूसर साहब के खर्चा हो गइल बा, तो उनका बस मेहनत खातिर, उनका पैसा खातिर हम इतना एकरा के रेटिंग देता है। ना तो ये ट्रेलर देखला के बाद कोई कहानी के ना आता पता चलता, ना ही ओकर प्रति कुछ उत्सुकता बढ़ाता जाने खातिर कि भाई बहुत बढ़िया सस्पेंस बा, आगे फिल्म आई तो देखल जाए। एकरा बाद अगर हम बात करी फिल्म के जौन अभी ट्रेलर बा ओकरे पर, एकरा में फालतू के म्यूजिक इतना डाल दिल गुल बा, इतना एक्स्ट्रा नॉइज बा, इतना हल्ला शोर गुल बा कि बुझाता कि डायलॉग से ज़्यादा बैकग्राउंड म्यूजिक ही कान फाड़ दी। यामिनी सिंह ठुमका लगावे के बदौलत फिल्म में एक्टिंग करेली। काहे से कि उनकर चेहरा पर ना एक्सप्रेशन बा, ना डायलॉग में कुछ वजन बा, ना डायलॉग डिलीवरी सही टाइम पर बा। यामिनी सिंह के लुक खेसारी लाल से ज़्यादा तगड़ा बा एज ए हीरो, हीरोइन ना। काहे से कि अदाकारा में एक अभिनेत्री में जौन एक सरलता होके के चाही, जो एक शालीनता होके के चाही, ये एक्ट्रेस में बिल्कुल नहीं खे, नदारत बा, एकदम जीरो बा। और खेसारी लाल के ये एक्टिंग से और फिल्म से बिल्कुल खुशी ना भाई। ऐसा लगा था कि जब प्रोड्यूसर साहब कहना कि फिल्म बनिए गई बा तो चलो रिलीज करिए द, यानी कि बलाए टारल गई बा। आशा करता नहीं कि खेसारी भैया ऑडियंस जौन बा वो पैसा लगा के जाला, तो हर एक वीडियो में कहेला और अपन स्टेज प्रोग्राम पे भी कहेला कि हम चंदा के पैसा से यही जा पहुँचल बानी। तो जौन चंदा के पैसा देता तो ओकरा खातिर कुछ अच्छा मेहनत भी कर। ये फिल्म बिल्कुल तहार
जौन ट्रेड मार्क बा, जौन तहार एगो लेबल बा, ओकरा से काफ़ी नीचे बा। आशा करता नहीं कि अगला जौन फिल्म आई एगो अलग पहचान और एक अलग भौकाल और एक अलग लाइन खींच के जाए। रउआ सब है कि ई ट्रेलर कैसन लागल ओकरा बारे में कमेंट बॉक्स में वक्त से बताइब। कौन पार्ट रउआ सब के बढ़िया लागल उहो बताइब, और यामिनी सिंह के एक्टिंग कैसन लागल हा ओकरा बारे में भी वक्त से बताइब। तब खातिर सांझे बिहाने चैनल के रउआ सब सब्सक्राइब कर ली जा, और फेसबुक पर देखा तनी जा तो फॉलो कर ली जा। तब तक खातिर हमरा के विदा दे जा। नमस्कार।